ठटे में ग्रैंड हेल्थ अलायंस सिंध जे सॾ ते सिविल अस्पताल मकली ठटे जे मुलाज़िमनि पारां मुतालबनि जी मंजता लाइ एहतजाज कयो वियो। मुलाज़िमनि डॉक्टर श्याम कुमार, अब्दुल करीम बांड, हाजी अशरफ ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतजाजी मुज़ाहिरो कंदे चयो त सिहत खाते जे सभिनी शोबनि सां वास्तो रखंदड़ मुलाज़िमनि जा जाइज़ मसइला हल न पिया कया वञनि, जंहिं करे सरापा एहतजाज बणियल आहियूं। काफ़ी टाइम खां असांजो अमलो सिपाही आहे, ये जेके बीठा आहिनि सभु सिपाही आहिनि, ये पंहिंजे ड्यूटी ते सरेआम बीठा आहिनि। 4 महीने खां मुसलसल कोरोना में ड्यूटी पिया कनि, चाहे उन जो हक़ कोन्हे। अॼु इहो उन जो हक़ आहे, अॼु ॿाहिरि निकिता आहिनि, काफ़ी टाइम खां एहतजाज कंदा अचनि, हिन खे अलाउंस ॾिना वञनि। हिननि ग़रीबनि जो बि हक़ आहे, हे पंहिंजे ज़िंदगी रिस्क ते खणियो त कमु था कनि, असांजे ग़रीब आवाम जी ख़िदमत कनि, असांजी क़ौम खे ख़िदमत खे हिन खे मौक़ो मिलणु खपे, हिन जो हक़ आहे। सिंध गवर्नमेंट खां इहा अपील था कयूं त असांजो इहो मुतालबो मंज़ूर कयो वञे। सिंध गवर्नमेंट खां पुरज़ोर मुतालबो थो कयां त असां जेके काफ़ी टाइम खां वठी सर्विस स्टिकर आहे, प्रमोशन्स आहिनि, रिस्क अलाउंस आहे, या ॿियूं जेके असांजे स्टाफ जी सहूलियत आहे, डॉक्टर्स जेके बि आहिनि उन जी सहूलियतुनि उहे फ़ौरन ॾिनियूं वञनि। ऐं जीअं त रिस्क अलाउंस पंजाब सरहद ऐं बलूचिस्तान उनखे मिली चुको आहे। बाक़ी सिंध गवर्नमेंट जेके रोज़ बरोज़ टाल मटोल करे पई, असां महिरबानी करे असां उनखां मुतालबा कयूं त फिल फोर इहो नोटिफिकेशन जारी कयो वञे, न त ॿी सूरत में हीउ जेको स्ट्राइक आहे असांजो ओपीडी जो, इहो दाइरो असां वधाईंदासीं। हुननि चयो त सिहत खाते जो अमलो कोरोना वायरस करे फ्रंट लाइन ते जंग विड़ी रहियो आहे, जिन जूं हयातियूं दाव ते लॻल आहिनि, पर तंहिं हूंदे बि हिन मुश्किल वक़्त में संदन केर बि पोइवारी करण वारो न आहे ऐं न ई संदन जाइज़ मसइला हल थी सघिया आहिनि। ऐं असां गवर्नमेंट खां मुतालबो कयूं था त असांजा जेके जाइज़ मसइला आहिनि, रिस्क अलाउंस आहे, ॿिया टाइम स्केल आहे, उहो असांखे बहाल कयो वञे। ऐं ॿिया जेके असांजा 2300 स्टाफ नर्सिस जॉइनिंग कई आहे, उन्हनि खे 2-3 महीना थी विया आहिनि, उन्हनि खे पघार नथा ॾियनि। छा उहे ग़रीब माण्हू किथां पैसा आणींदा? हिकिड़ो ॾुखे वक़्त में एमरजेंसी में ड्यूटियूं कनि पिया, त फस्ट प्रायोरिटी उन्हनि खे ॾिनी त उन्हनि खे। ऐं ॿी ॻाल्हि त जेके असां ड्यूटियूं कंदा सिविल अस्पताल में या हेल्थ डिपार्टमेंट में, उहे छा इंसान न आहिनि? उन्हनि खे छा कोरोना कोन थी लॻी सघे? सभिनी जी उन्हनि मोकलियूं कयूं, सभी डिपार्टमेंट जी मोकलियूं कयूं, सिर्फ़ु हेल्थ डिपार्टमेंट मोकल बंदि हुई। असां सभिनी ड्यूटियूं कयूं, उन करे बेराए महिरबानी जीअं ॿियनि सूबनि खे ॾिनो अथनि रिस्क अलाउंस, ईअं असांखे बि ॾिनो वञे। हुननि मुतालबो कयो त खाते जा समूरा मसइला हल करे परेशानियूं घटायूं वञनि। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।